अस्सलाम वालेकुम रोलुम के स्वागत बा भोजपुरी जुगाड़ू किचन में। त आज बैगन आलू के सब्जी बनावे के तरीका बतावल चलतनी। एकर टेस्ट बहुत अच्छा होखेला, आसानी से बन भी जाला। त देखी लोनी घर के ही बैगन ह त कितना अच्छा बैगन बाटे। त चली लोनी एकरा के सबसे पहले सब्जी के काट लिए। त चली लोनी हम काट के दिखावतनी। तो देखी लोनी सब्जी के काट के कंप्लीट कर चुकल बानी। तो सबसे पहले बैगन के काट के एकरा के देख लिया जे कीड़ा मकोड़ा नइखे नु। आई जौन तरीका से कटले बानी वही तरीका से काटे लोनी झोंपा झोंपा, जे बैगन के सब्जी बहुत अच्छा बहुत टेस्टी बन के तैयार होगी। तो ई बैगन गांव देहात में बहुत सा लोग रोपेला, एकर फर बहुत जरूरत से ज्यादा होखेला। तो गांव देहात में रोपला से ई होखेला फायदा जे नॉर्मल तूर के एकदम लरम लरम तूर के बनेला। तो हमनी के कोला में रोपाइल बा, बहुत ज्यादा एकर फर होखेला। आ बैगन ऐसा सब्जी बाटे जे कौनो तरीका से बना सकतानी, कई तरीका से बना सकतानी। भुजिया बना सकतानी, तोरी के मसाला बना सकतानी, दोरस मसाला डाल के बना सकतानी, एकर रिकोच बना सकतानी। तो जौन तरीका से बतावे चलतनी वो तरीका से एक बार बनाए लोनी तो बार बार बना के खाएम लोनी। तो चल लोनी अब एकरा के धो लिया। तो हम धो के दिखावतनी। तो देखी लो सब्जी हम धो के कंप्लीट कर चुकल बनी। तो एकरा के गरम मसाला में बनावे के बाद एकरे साथ में हम मसाला भी तैयार कर लेले बानी। तो देखी लोग नी लहसुन आ जीरा मरीच पीस लेले बानी। एकरा साथ में स्वाद अनुसार नमक बा, हल्दी बा, मरचा बा आ खड़ा मसाला के पाउडर बा। एमे धनिया ना डलाई। एकरा साथ में तड़का लगाव खतरा जीरा, मरचा आ तेजपत्ता आ एगो बड़ा साइज के प्याज भी काट लेले बानी। तो हम सब्जी के बना लिया। चलिए बना के दिखाओ तनी। तो देखी लो नी कढ़ाई हम चढ़ा देले बानी आ तेल भी सब्जी के हिसाब से तेल डाल देले बानी। तेल भी गरम हो गइल बा। तब एमे तड़का दिया। सबसे पहले मरचा डाल दिया, जीरा डाल दिया। अब एकरा के खूब अच्छा से चला चला के लाल हो जाए प्याज, तब सब्जी के डालल जाए। देखी लो नी प्याज अच्छा से लाल हो चुकल बा। अब एकरा में सब्जी या मसाला दोनों एक साथ में डलाई। एकदम धीमा आंच पर बनावल जाए सब्जी के। तो एगो चीज के ध्यान दो नी जे एमे धनिया ना डलाई। अब पानी थोड़ा सा पानी, मसाला वाला पानी थोड़ा सा पड़ी।
तो देखी लो नी सब्जी के बीच बीच में चलावत रहम लोनी जो सब्जी चिपके ना आ जले भी ना अच्छा से बन भी जा। तो वीडियो को लाइक करत रहम लोनी, नया नया तरीका सीखे को ही तो सब्सक्राइब करत रहम लोनी। देखी लोग सब्जी बन के एकदम अच्छा से तैयार हो चुकल बा। एगो चीज के ध्यान दो हम लोनी जे जौन मसाला के साथ में थोड़ा सा पानी पड़ रहा उहे पानी से सब्जी अच्छा से बन के तैयार भइल बा। एक्स्ट्रा पानी नहीं के डालाई। तो कभी भी ये तरीका से बनाए लोनी तो थोड़ा सा मसाला वाला पानी डाले लोनी, जब जे बैगन तो अपने एकदम नरम होखेला ऐसा ही भिगल जाला। तो यही तरीका से बनाई लोनी आ खाई लोनी। आई बहुत एक टेस्ट अच्छा होखेला, बढ़िया होखेला। अभी सब्जी कुछ भी से खा सकता लोनी, दाल चावल के साथ खा सकता लोनी या रोटी से खा सकता लोनी, कुछ भी से खा सकता लोनी। एक स्वाद बहुत अच्छा होखेला, टेस्ट एक अलगही होखेला। तो यही तरीका से रउआ लोगन के सब्जी बनाई लोनी, खाई लोनी। हमार वीडियो अच्छा लगल तो वीडियो को लाइक करके चैनल के सब्सक्राइब करे लोनी। अब चूल्हा के बंद कर दिया।